है यार। फिल्म में नयापन हे कथे यार। तभो ल कै साल हो गए? 10-12 साल हो गए का। मोर संगी ल लेके आवत, पैसा छूट आही। नहीं तो बोल दिही, शाम के बैठ के पीतो ऐसे की। नहीं, नहीं, नहीं। है? जा जी, आराम से। कैसे जी? मया बिना जिंदगी नहीं है दोस्त, देखने आना मया रोग। मया बिना जिंदगी नहीं है दोस्त, देखे आहू प्रेम रोग। 10-12 साल हो गए। हाँ। अउ जोंधरा ले कतेक दूर पड़थे सिनेमा हॉल हा तोर गांव ले? जोंधरा ले इहें आए रहेन मेला म, सासा मेला दे मेला। मेला म देखथस? हाँ, ये सासा म अभी मेला भराथे मार्च म। हाँ, हाँ। तो उहें देखे रहेन। अब टाकीज तो अभी पामगढ़ हे म हवय, बलौदा बाजार। हाँ। तो बलौदा बाजार म मौका म नहीं पहुँचे सकन। प्रेम रोग पिक्चर देखे भैया, प्रेम रोग में आप मन कनेक्ट काला कर पात हव? मया के रोग में ज्यादा कनेक्ट कर पाहू या प्रेम रोग में, टाइटल में? मया के रोग। प्रेम रोग हा हिंदी शब्द हो जात हे। हाँ, प्रेम रोग। और मया के रोग हा छत्तीसगढ़ी शब्द है। मया रोग। अच्छा, आप मन के पैसा छुटाइस? बिल्कुल, बिल्कुल। अब मोर घर के परिवार के लेके आहूँ त छुटाही? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चला ठीक है। अच्छा पिक्चर है। अच्छा पिक्चर है कहाथे गा? हाँ गा? ओ भैया, अच्छा पिक्चर है कथे। कैसे पिक्चर है? बढ़िया पिक्चर है। बढ़िया पिक्चर है? हाँ, बढ़िया पिक्चर है कहाथे। गमछा वाले भैया, वो पिक्चर बढ़िया है कहाथे। बढ़िया, एक नंबर, एक काय झूठ बोलथस लागत? नहीं, नहीं, बने लगे, दोबारा आबो न फैमिली लेके। अच्छा। बहुत बने लगे। दाई, पाँव परत हँव वो। का साग खा रहे? हैं? वो देख, नहीं बताऊँ कहाथे। दाल चावल। हाँ, ठीक, ठीक। चलो, हाँ गा सियान, ए मेर सबले ज्यादा समझदार तहीं दिखत हस मोला। प्रेम रोग के जो टाइटल है, ये टाइटल हा मया के रोग रहतिस त ज्यादा कनेक्ट करतेव या प्रेम रोग में ज्यादा कनेक्ट करे हो? प्रेम रोग में ज्यादा है। प्रेम रोग में। तो छत्तीसगढ़ में तो मया ज्यादा चलथे गा। तो मया के जाल हे गा सब गा। हाँ। प्रेम रोग। तो प्रेम रोग में ज्यादा कनेक्ट करे हो। हाँ। कैसे देखे हो फिल्म के trailer, poster, banner, hero heroine के नाम, काला देख के पिक्चर देखे हो? हीरो हीरोइन ला देख के देख। ए दे दादा, हीरो हीरोइन ला देख के पिक्चर देखे आहे। काका, तै कोन ला देख के पिक्चर देखे रहे गा? नहीं, movie is good. Movie is good कहात हवे, बढ़िया है कहात हे। अच्छा, छत्तीसगढ़ी पिक्चर देखथस? हैं? देखना, जा देखबो त जानन नहीं भाई। हैं? जानन नहीं। अभी तक सिनेमा हॉल गए हस धन नहीं गए हस? नहीं, अब ये उम्र में देख रहे हैं भाई, वो जब बलौदा में है ना, लेटवा बा, पिक्चर पुराना, हाँ, हाँ। वहाँ देखे जाते हैं। अच्छा, और लास्ट टाइम कब गे रहे तोर सुरता में? अब बहुत दिन हो गए भाई। तभो ले गा? शादी होइस ना, शादी उदी, हाँ। ये दे बाल बच्चा, हाँ। हाँ, शादी तब की गे रहे ना वो। तो जैसे कि आप मन जानत हव, 8 दिन बाद मोर चैनल मा वीडियो डलात हे और लगथे फिल्म इंडस्ट्री के मन मोला लकर धकर खोजत रहिस हे, कति हे इसे कहिके। अब आ गे हन वापिस। प्रेम रोग, आप मन के फिल्म रिलीज होए हे 1 मई के, 1 मई तो करते जात हव पूरा भाई। सबसे पहली तड़फड़ चैनल में आप मन के स्वागत। बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला, राम राम, जय जोहार। और मैं एकर वीडियो ला खोजत भी रहे हूँ भाई, कैसे अभी तक रिव्यू नहीं डाले हे। हाँ। काबर के हर मूवी के डालथे, तो मोला लगिस होही शादी ब्याह में व्यस्त होही, शादी थोड़ी न कर डरे। नहीं, छोटे भाई के रहिस हे का? हमन के बताबो बाद में। हाँ, ठीक। जी, मैं, हाँ सर, आप मन के टाइटल ला लेके ग्राउंड से सवाल उठाए हूँ। हाँ, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ में मया के रोग कई झन मन बोलथे। हाँ, हाँ, हाँ। आप मन के है प्रेम रोग। हाँ। कहीं ना कहीं हिंदी शब्द है, टाइटल है, तो छत्तीसगढ़ के मन कैसे कनेक्ट कर पाही प्रेम रोग ला? अभी आप मूवी देखे हो? अभी तो आप नहीं देखे। दादा हो। सर, मूवी देखे मैं एक बार, सर, एक बार आओ। हाँ, आवा, आवा जी। आप ये बताओ कि ये लव स्टोरी फिल्म है कि का फिल्म? देखिए, सबसे पहले मैं छत्तीसगढ़ी में बोलना चाहता हूँ, मैं छत्तीसगढ़ी आदमी हूँ। ये पिक्चर ला हम देखे बर आहन, एकर जो ट्रेलर देखे हन बीच बीच में, हमला इतना प्रभावशाली जो एकर मन के एक्टिंग है, हमार जो परिवार के जो मुख्य धारा ला जो बांध के रखे है गांव में, हमार संस्कृति ला, ऐसे हमार अनिल भाई के किरदार और ओकर जो सारे जो किरदार है, बहुत बढ़िया बेखूबी निभाए है। एकर से आत्मसात करे मिलिस हे, शिक्षाप्रद है और पारिवारिक एक बहुत बढ़िया पिक्चर है, जेला हर पब्लिक ला, हमर छत्तीसगढ़ के हर एक निवासी ला देखना चाहिए, हर युवा साथी ला देखना चाहिए कि परिवार से जुड़ के जो हवे, बहुत ही सुंदर ये पिक्चर में शिक्षाप्रद है। ओला हर युवक और युवती मन ला नौजवान साथी मन ला देखना चाहिए और वो बड़े बुजुर्ग के मान सम्मान और सामाजिक प्रतिष्ठा ला एमा बना के रखे हे। बहुत ही बढ़िया। हाँ, ये पब्लिक है सर, अभी 3 से 6 वाले शो में देखे बर आए रहिस हे। और मैं हमेशा बोलत रहे हूँ, स्टार्टिंग से बोलत रहे हूँ सर, ये फिल्म के, अब बताओ आप, प्रेम रोग के अलावा कोई नाम हो सकत रहिस तो बताओ। एमा परिवार से भी प्रेम है और अपन धर्म पत्नी और एक प्रेमिका और प्रेमी के, वो प्रेम की भावना तो बहुत बढ़िया है दिखा। अच्छा। और रोग के मतलब कुछ और है, वो इंटरवल के बाद पता चली। देखिए, एक परिवार के एक नायक और नायिका जो प्रेम के भावना जो रखथे, वो अलग हटके। हाँ। एक तरफा प्यार मोहब्बत जो दिखाथे बहुत सारे फिल्म में, वो उस टाइप के नहीं है। एमा जो प्रेम दिखाए हे, एक दूसरे के माँ बेटा के है। माँ बेटा के है, ये मैं टोटल वही बोलता हूँ ना। हाँ, एक परिवार। फैमिली को जोड़ के रखे गए हैं, एमा पूरा परिवार ला जोड़ के रखे गए हैं, वो हर एक प्रेम। कौन गांव हरे गा? नगर पंचायत लवन। नगर पंचायत लवन। 15 वार्ड। 15 वार्ड। छत्तीसगढ़ के चार चिन्हारी कौन कौन हरे गा? नरवा, गरवा, घुरवा, बारी। अच्छा, जनगणना में वो का लिखहू गा? हिंदी कि छत्तीसगढ़ी? छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी लिखहू ना? हाँ। और पिक्चर देखे अभी लास्ट टाइम कब गए रहो तुमन? कब होल, 10-12 बछर? 2014 में गे रहेन। 2014 में। हाँ। त संगवारी हो, सियान मन 2014 में गे रहिस हे, अउ अभी 2026 चलत हे। अउ देखो, गांव में हवं, मैं ह रायपुर जात हंव, राय ले जात हंव, काबर कि ये जरूरी हे जनगणना के हिसाब से। संगवारी हो, टोपी वाले भाई, एती आ तो गा। कइसे लागिस? वाह, जबरदस्त भाई, एक नंबर, मोला प्रेम हो गे। काकर सो? वही से। कते शालिनी विश्वकर्मा कर रहिस, बोला का? झन बता भाई, वो। अच्छा। आज ही मत बता भाई। कहाँ ले आ रहे जी? हम आ रहे हैं, गाँव ले आ रहे हैं भाई, वो साजा विधानसभा ले। तो गाँव ले तो आज महूँ आए हंव 200 किलोमीटर दूरिहा ले। वो 3 बजे आही किहिस, तभी वही ले देखे बर आए रहे हैं। ऐसे? और रास्ता में पूछत घलो गाँव सियान मन ला, हाँ। तो बहुत झन मन बोलथे कि हमन 10 साल हो गए सिनेमा हॉल नहीं गए हन, तो तुमन कब आए हो जी? हमन तो देखे ला आथन, जब जब कोनो हीरो हीरोइन आथे ना, तभी आथन। हो दे, सीजी पिक्चर से प्रेम रोग हे कहत दादा, प्रेम रोग हो रहिस गा? आओ। शादी के पहली, शादी के बाद? नहीं, शादी के बाद होथे भैया। अच्छा, वो दे संगवारी हो, शादी के पहली नहीं होय, शादी के बाद होथे। चला ठीक हे। अउ हीरो हीरोइन मन आए हे, लेकिन हमर हीरो हीरोइन, हमर जनता मन हे, हमर दाई दीदी कका बबा सियान मन हे, हीरो हीरोइन कलाकार मन तो मन दूध भात हे। शालिनी मैम। हाँ, बहुत टाइम बाद एक परिवार। का खाओ? नहीं खाए। ये दादा, आलू। ये दादा। घर ले बरा ला खट्टा मा। मत बता, मत बता। लालच मत। मोला खट्टा सब्जी बहुत पसंद है। खट्टा सब्जी, भाजी, वेजिटेरियन में हल्का पसंद है। अच्छा। ठीक, आप मन के एक फिल्म आहे, एक माई तो करते हो, प्रेम रोग। छत्तीसगढ़ में दर्द है, इमोशन है, लेकिन एक सवाल है, कनेक्ट कैसे करत हो आप मन फिल्म में? कनेक्ट हमर पब्लिक मन बताइस होही आप मन ला अभी जैसे इंटरव्यू में, तो कनेक्ट प्रॉपर मसाला पिक्चर है, जितना बेर रोना है उतना बेर प्रॉपर पब्लिक ह रोही, हंसे टाइम हंसी भी, और जो शिक्षाप्रद बोलथे हम शिक्षाप्रद, नारी प्रधान मूवी तो प्रॉपर शिक्षाप्रद भी है मूवी है, हर चीज देखे ला मिली, मया कथे, मया भी देखे ला मिली, एक पारिवारिक मया, पारिवारिक प्यार, मोहब्बत, हमर घर के अपन माँ बाप, देवर ननद, सबके मोहब्बत प्यार देखे ला मिली, मतलब ऑल टोटल मसाला है हमर पिक्चर में। बिल्कुल देखना चाहिए पब्लिक को, ऐसे लगथे। और कोई वल्गारिटी नहीं है, सबसे मेन पॉइंट वाले बात, वल्गर कुछ नहीं है, बिल्कुल अच्छा है। जी, तो अभी मैं आप मन के नहीं देखा हूँ फिल्म में। काबर कि 8 दिन हो गए दादा, मोर चैनल में वीडियो ही नहीं डाला है। अपन भाई के शादी में व्यस्त है। पता है, तही अच्छा मेन आदमी कल देखना रहिस हे। वो शादी में गए रहा ना, मोर छोटा भाई के। लेकिन देखना चाहिए तोला। अभी 3 से 6 देखूं और एक अलग से रिव्यू बनाहूं फुल एक्सप्लेन के साथ। नहीं, नहीं, तो बनाना भी चाहिए। एटलीस्ट मैं हाँ खुद देखूं जब ते रिव्यू देबे, काबर कि देख, अपन अपन पिक्चर है तो हर कोई अच्छा बोलथे, हर कोई बोलथे, बहुत सारा पिक्चर का सब लोगों ने, लेकिन लिटरली अगर मैं बोलूँ तो ये पिक्चर मोर लिए अलग ही ज़्यादा अटैच्ड हूँ पिक्चर के लिए, काबर कि हमर घर और परिवार से रिलेट करथे। जब तो पिक्चर ला देखबे ना तो लगही कि मोरे घर के, मोरे घर परिवार, शादी हो गए तो? नहीं, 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 अभी बताहूँ ना। अरे, चल, ठीक है। शादी हो जाए रही ना, ते मन एकदम मेन मोरे परिवार से रिलेट करत हूँ, ऐसे करके लगही। और हमर जो ड्रामा है, फैमिली ड्रामा ना, ऐसे ड्रामा है कि अपन घर ला, मतलब, ऐसे लगही कि मैं जियत हूँ। वो हीरो है, मैं हरम, वो है मोर बाई हरे, वो है मोर, समझे कस ना, मोर माँ है, मोर बाप है, ये सारा चीज ना अपन खुद पे रिलेट करी। मतलब संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में आप मन रिव्यू सिर्फ सुनहू नहीं, जीहू। जी, बिल्कुल। अब मैं पिक्चर ला देखे के बाद पूरा एक्सप्लेन करहूँ भाई, अब जात हँव देखे। महू ला इंतजार रही आप मन के रिव्यू।